भोजपुरिया समाज के सीना आज गर्व से चौड़ा हो गई बा। पूरा भोजपुरी इंडस्ट्री के सीना चौड़ा हो गई बा। भोजपुरी के सुपरस्टार रवि किशन के बेटी वो काम कर दिल बाड़ी की इतिहास बन गई बा। जी हाँ, अग्निवीर योजना के जरिए देश के सेना में अब शामिल हो गई बाड़ी भोजपुरी स्टार रवि किशन के बेटी इशिता शुक्ला। रवि किशन के बेटी इशिता शुक्ला की कामयाबी पे अब पूरा देश झूम उठल बा और ई तमाचा भी बाटे उ लोगन पे जे अग्निवीर पर सवाल उठावत रहल। चलिए वीडियो में हम आपके बताओ तनी कि आखिर इशिता शुक्ला के सिलेक्शन अग्निवीर में कैसे भइल, उ कौन सा पढ़ाई कैले बाड़ी और अब उ देश खातिर आगे का करिहन। ई पूरा वीडियो अगर पसंद आई तो एके शेयर जरूर करब। भोजपुरी वाला भैया की तरफ से भोजपुरी पत्रकारिता के प्रणाम। चली आज के वीडियो शुरू करतनी। आप खातिर लाइल बानी हम आज भोजपुरी के सबसे बड़ खबर। गोरखपुर से बीजेपी सांसद और भोजपुरी के सुपरस्टार रवि किशन के बेटी इशिता शुक्ला डिफेंस फोर्स में शामिल हो गई बाड़ी। जी हाँ, उस सेना के अब हिस्सा हो गई बाड़ी। अपन बेटी के फैसला पर रवि किशन तो झूमते बाने, पूरा देश झूमता, पूरा भोजपुरिया समाज झूमता। आपके बता दें कि रवि किशन के 21 साल के बेटी इशिता शुक्ला अब अग्निवीर के जरिए भारतीय सेना के हिस्सा बन चुकल बाड़ी। वो रक्षा मंत्रालय के अग्निवीर योजना के तहत भारतीय सेना के ज्वाइन कैली है। आपके बता दी कि इससे पहले वो गणतंत्र दिवस के परेड में एनसीसी के टुकड़ी में 147 महिला लोग के साथ शामिल भइल रही और वही के बाद ये बात उठत रहे कि आवे वाला समय में ये रवि किशन के बेटी देश की सेना में शामिल हो सकेली। जहां तक इशिता के जानकारी बात, वो 10 फरवरी 2022 के यूपी के जौनपुर में उनकर जन्म भइल है। शुरू से ही वो सपना देख ले रही कि देश खातिर कुछ हमके करे के बा, देश की सेना में जाई और अब उनकर सपना साकार भइल बा अग्निवीर के जरिए। इशिता रवि किशन के तीसरा बेटी है। उनसे बड़ उनकर 2 और बहन बाटे लोग। इशिता दिल्ली यूनिवर्सिटी से पढ़ाई कैले बाड़ी और वो एनसीसी भी इहे पढ़ाई करते ज्वाइन कैले रही। 2022 में उनके एनसीसी के अवार्ड ऑफ एक्सीलेंस भी मिलल रहे। आज रवि किशन के बेटी देश के नाम ऊंचा कर दिल बिया। चारों ओर ओकर प्रशंसा होता, हर केहू तारीफ करता और कहता कि वाह रवि किशन, भोजपुरी के जो तह के संस्कार मिलल उस संस्कार के तू अपनी बेटी के दिहला और आज तहार बेटी वही संस्कार से भोजपुरी के तो नाम रोशन कैले ही बिया, देश के भी नाम रोशन कर दिल बिया। अग्निवीर योजना पे आप खुद सोची कितना लोग सवाल उठौले रहे, लेकिन आज एगो बीजेपी सांसद, एगो भोजपुरी स्टार के बेटी जब ये योजना के जरिए देश के सेना के ज्वाइन कर बिया तो फक्र से सबकर सीना चौड़ा हो गई बा और हर केहू अब तारीफ करे लागल बा और कहता कि वास्तव में अगर ए तरह से भोजपुरी स्टार लोग के कोनो बड़ हस्ती के बेटी सेना में जइहन सन, अग्निवीर के जरिए वो काम करिहन सन, तो निश्चित रूप से प्रेरणा बनिहन सन वो लाखों लइकन खातिर जौन अग्निवीर के जरिए देश की सेना में शामिल होकर के सपना देखतन सन। गांव के वो लइका जौन रोज सुबह उठ के दौड़तन सन, वो लइकन के सपना अब साकार हो देखी जब रवि किशन की बेटी सेना में जाई। तो रवि किशन के ये जौन कहानी बा, पूरा भोजपुरिया समाज के गर्व के कहानी बा। गर्व के कहानी ए लिए भी बाटे काहे कि अग्निवीर के जरिए जे पर सवाल उठत रहला ओकरी जरिए रवि किशन जौन भोजपुरी के सबसे बड़ स्टार हुवन, उनकर बेटी अब सेना के हिस्सा बन गई बिया। ये तरह के प्रेरक कहानी के देखे खातिर भोजपुरी वाला भैया के फॉलो करी, यूट्यूब पे सब्सक्राइब करी और अपन प्यार देते रही। भोजपुरी के हर खूबसूरत कहानी आप खातिर लेके आई। भोजपुरी पत्रकारिता के जीवंत बनाए रखे खातिर हमके सहयोग करी, अपन प्यार दी। नमस्कार।